एक मासे गईले दोसरे मासे अबरू तीसरे मासे हो बहिनी चौथे महीने जब लागल तगर भजनाइल हो बहिनी चौथे महीने जब लागल तगर भजनाइल हो पाँचवे महीने जब बीतले त छठे नियराइल हो बहिनी सतवे महीने जब चढ़ले त कंस पापी जाने लहो बहिनी सतवे महीने जब चढ़ले त कंस पापी जाने लहो हथवा के डाले हाथ कड़िया त गोड़ावा जंजीरा डलले हो हथवा के डलले हाथ कड़िया त गोड़ावा जंजीरा डलले हो बहिनी हनी दिहले बजड़ा के माड़ा पहरुआ उनाही के रहे हो बहिनी हनी दिहले बजड़ा के माड़ा पहरुआ उनाही के रहे हो आठवा महीना जब बीतले त नौवा नियराइल हो बहिनी नौवे महीने जब बीतले त कान्हा जी जनम लेले हो बहिनी नौवे महीने जब बीतले त कान्हा जी जनम लेले हो खुली गईले हाथ के हाथ कड़िया त गोड़ावा जंजीरा खुले हो बहिनी खुली गईले बजड़ा के माड़ा पहरुआ सब सुती गईले हो बहिनी खुली गईले बजड़ा के माड़ा पहरुआ सब सुती गईले हो भादो के रतिया भयावन त कैसे पार उतरबी हो आहे चरण दिहले लटकाई चरण छुई थिर भैले हो आहे चरण दिहले लटकाई चरण छुई थिर भैले हो वासुदेव गईले जमुना पार यशोदा जहवा रहेली हो आहे जसोदा के गोद डाली दिहले त धगरी न जागेली हो आहे यशोदा के गोद डाली दिहले त धगरी न जागेली हो इतना वचन देवकी सुनेली कंस से आरज करे हो भैया सातो बालक मारी दिहल भवानी जनी बकसनु हो भैया सातो बालक मारी दिहला भवानी जनी बकसनु हो।